आए, तेरे तो जमाए शर्म कोन्या रह री। ए भुंडे थोबड़ आली। के हो गया? मैं तन्ने नू कह के गई थी ने कि पराठे सेक दे। प्रीति, 9:30 का टाइम होया है इबे, अर देख सारा दिन पड़या है, पराठे तो बना दूंगी। मैं नू सोची, मैं कहा पहला सिला सिला ने बिटोड़ा लगा दूं। और राम जी देखिए तणा खड़या है, कोडे का। तेरे ऊपर बरसेगा यो। किसी बात कर रही है, एक परांठा के ऊपर क्यों छो मार री है इतनी? तन्ने न्यू कोनी बेरा, मैं कॉलेज में जाऊंगी। मन्ने बेरा तू कॉलेज में जाओगी, पर 11:30 बजे जाना है, इतना तो मैं बना दूंगी। अच्छा, तो तेरा कहने का मतलब यो है, जब मैं 11:30 बजे कॉलेज में जाऊंगी ना, तो उसे टाइम रोटी बना के देगी, उससे पहले ना। जब मन्ने भूख ही लाग रही हो तो? प्रीति, फिर दो रोटी बना ले, के लागत था? इब देख, ये काम सीख लेगी ना तो बढ़िया रहोगी, काल ना अगले घर जावेगी ना, दुखी ना होना पड़ेगा। अच्छा, तो तू मेरे कन तै काम करवाना चाहे है, मैं ना करूं, क्योंकि आज लग मेरी माँ ने ना करवाया। घरां चाल, फिर बताऊंगी। मेरा वो कहने का मतलब कोना कि तू काम करया कर। मैं नू कहूँ एक आधी बार तन्ने नू बेरा मैं काम लाग रही हूँ, तो तू पो के खा लेवे, तन्ने काम भी आ जाएगा, हैं, और फिर उरे तै काम भी निमट जाएगा। बातां की दादी, मेरे तै ना कहा करे, और ना मन्ने आता। मेरी माँ ना कहती, तू क्या तक है? अच्छा चल ठीक सै, तो छो मना आवे, चल मैं इब्बे बना दूँ। घर ना हो ले, बनावे या मीठी मीठी बात मेरे आगे। प्रीति, तू आवे थी के? मैं मखा बेरा ना गाल में नई छोरी कौन आ रही है? आए, तू तो कती सूखगी, के बात, घर के खाण ना रोटी ना देंदे के? क्यां तै बावली बात करण लाग रहा है, ठीक तो पहले तै मोटी हो रही हूँ। मन्ने तो ना लागदी बेबे, पहले तो फिर भी किमे ठीक थी, इब तो जम्मा ए घसदी आण लाग रही है। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मन्ने तो न्यू लागे है, तन्ने दिखता कोनी, आंधा हो गया? आंधा कोनी होया, सच्चाई बताण लाग रहा हूँ। एक बात बता, भाभी की यार तो नहीं माने तू? भाभी की यार क्यां तै मानू थी, न्यू बता। के बेरा भाभी तेरे पर ज्यादा काम करवांदी हो? काम? अर वा मेरे धोरे तै? बहम काढ दिए भाई, मैं उस कन तै करवाऊं। रही बात मेरे काम करण की, मैं ना करती, हालांकि वा मन्ने खाट पे बैठी ने पाणी देवे है। रहण दे, मन्ने बेरा है किसा तन्ने वा खाट पे पाणी देवे है। मन्ने तो न्यू लागे है, सारा झाड़ू पोछा आला काम ही तेरे पे करावे है। अरे इब भी टेम सै छोरी, मन्ने बता दे, मैं ताऊ ने कह आऊंगा। भाई, तेरे कहण की जरूरत कोन्या, ठीक सै? इतनी तो मेरे माँ बाप ने छूट दे राखी है, ना तो जुल्म सहन करूं अर ना कोई और बात। अर मन्ने तो न्यू लागे है, तन्ने गाम में कोई और तो मिल्या कोनी, अर मेरा सिर खाण लाग गया। हाँ, ये तू ए पाओगी के मन्ने? मेरे बतेरे ढब्बी है, उन तै बतला लूं। मैं तो तेरी हक की बात कहूँ हूँ, कदे तन्ने तंग राख दे हों, उड़ै जाके मैं बात कर लूंगा, तेरी बात का समाधान हो जाएगा। ओ भाई, रहण दे मेरी बातां का समाधान करने, तेरी जिंदगी का कर ले, मेरी का तू खुद का देख ले। मेरी जिंदगी का के समाधान करना है? मेरे तो कति काचे कट रहे हैं और मौज हो रही है। ठीक सै, मौज हो रही है तो मेरी भी हो रही है मौज। मन्ने तो कोन्या लागदी, हो रही है सुई बरगी जम्मा। कोई दिक्कत कोन्या, मैं सुई हूँ ना, तो मैं अपने आप हैंडल कर लूंगी। चले आजा, काम जावा था। हैंडल तो हो जाएगा, देख दे आंधी उंधी आवे ना, छात पर मत ना चढ़ जाइए, घर के टोंदे फिरेंगे, उड़ जाएगी किते। भाई, मैं उड़ जाऊंगी ना, तो तन्ने कोन्या कहवां मेरे घर के कि तू ढूंढ के ल्या। रहण दे, पाछे रेडियो में गुहां मरवांदे फिरेंगे, म्हारी छोरी थी किसे ने देखी। जा उड़ जाऊं ना तो तू टोह लइए, ठीक सै? अर चले आजा उरे, दिमाग खराब ना करे। जाऊंगा। की दुआ। ना तो गुस्से में रह रे। देख कुकर बैठा बैठा मारण लाग रहा सूटे। अरे उस बहू ने समझा कोनी सकता तू, हैं? उस छोरी ने दो टूक पो के कोनी दे जांदे। के बनेगा उस बंदों का? घणी ऊंची नहीं बोलण लाग रही। हाँ, मैं तो ऊंची लागूंगी, घणी ऊंची नहीं बोलण लागी है। मन्ने सुणे भी है, ऊंचा ना सुणता मन्ने। तन्ने ना सुणदा कुछ भी, सुणदा हुंदा ना तो इतना बोले कोन्या रे। उस बहू ने समझा दे सीधा सीधा, मेरी तो सुणे कोनी, क्यों ना तो दिखा बाबू पगड़ी बांधे। तू बेटी की इतनी बात मार रही, या बहू किसे की बेटी कोन्या के? हैं? अर सारा काम तो या बहू करे। फिर और कौन करेगा? काम करण खातर ल्या राखी सै, बहू क्यां खातर होवे है? रोटियां नै वार समेर भी हो जाएगा, आदमी इतना काम करेगा तो। अरे रोजे हो जाके, एक दिन का काम होया करे, इस कने तो रोजे काम हो गया यो। आज खेर की मैं काम करूं, कुछ ना कर दी वा घरां। रोज जो सारा काम करवा माँ बेटी, के ना कर दी? माँ बेटी का ही हाथ लगा हो। अरे मैं न्यू कहूँ, इस छोरी ने काम का लक्षण लगा दे, न्यू कहा करे, सीखे बाप घर, अर करे आप घर। पर तू सारी उम्र उलाहने दवावेगी, और उरे इस बहू का लठ राखेगी, ना तो इस बहू ने जीण दे, और ना फिर वो छोरी आले आपां जीण देंगे। रहण दे, सासरे में तो करणा ए सै छोरी ने, कम तै कम बाप का घर ए सुख लिया करे है, ठीक है? बाप के घर लखण लाग के जाया करे बेटी, अगले घर, ठीक है? और वो लखण तू लांदी कोनी। हो, मैं के काम करूं सूं? सारा वा ही करे है। छोरी की तो थोड़ी सी मेर नहीं लेंदा, बहू ए बहू दिखे है। दिखे क्यों ना बहू? जिस दिन इस घर में ले आया था ना, उस दिन चौधरी तै न्यू कह के ले आया था, अक मेरे घर में बहू नहीं, बेटी बना के ले जाऊं, अर बेटी बना के रखूंगा मैं तो। मन्ने भी बेरा है, बहू नी, बेटी ए बना के ले आए थे, फिर बेटी आले लखण कोनी इसमें। लखण तो सारे हैं, पर तेरे में माँ बनण आले लखण कोनी लागते मन्ने। ठीक है, इस छोरी ने इतनी बिगाड़ देगी तू, देखिए सारी उम्र का रोना रहेगा। मेरी बात सुन ले, एक ए तो छोरी सै, ठीक सै, काम ना भतेरे दिन पड़े सै, कर लेगी, बूढ़ी ना हो रही आई बे। बालक के लाड होया करे, खुआण प्याण के, उढ़ाण पहराण के, यो नहीं लड़ा दी, खाट पर तै उठण ना दी, बहू आगी तो थारी माँ बेटियां की सेवा करेगी। आड़े पां चल है, टूट रे कोन्या थारे, काम कर लिया करो, घर का तू फूक ले, ना नोहरे का तू कर ले, घर का वा बहू कर ले, हैं? के बिगड़ जाएगा इस बात का? इतना जोर मन्ने समझाण में लाण लाग रहा, जो दो बात उस बहू ने कह देगा तो तेरा किमे घिस जेगा के? अच्छा, बहू ने मैं कहूंगा, वो अच्छा लागेगा। अर तन्ने आप तै कोनी दिखदी अक म्हारे में के खोट सै? पहले अपने भीतर तै झांक ले, बहू के पाछे पड़ रही। ठीक है, मैंने तो देख लिया, तू ना कहवे, मन्ने सुनानी पड़ेगी खरी खरी। जब बहू तै के मैं कह दिया ना, अपनी सासू वाली देख दिखा है। आहो, दिखा सै मन्ने। जुत्ती 10 नंबर की है, खाल तार लूंगा, न्यू ना सोचिए, छोरा बे हाथ नहीं लाऊंगा, बक्कल पाव नहीं की देही पे। मेरी तो तारे लेगा खाल, दिखा सै मन्ने वा तो। घर ठाडा हुंदा ना, तू भी किसरा किसरा हांडर। डट जाएगी, आगी बद रूपान सत्य के। असल में तो है, लत्तां के भूत बातां तै नहीं मान्या करे, तू लत्तां तै लेनी पड़ेगी। मार ना दिए जुत्ती, पहला बात अलग थी अर ईब दूसरी है। ईब के करेगी? के करेगी? इस बहू आगे मेरी बेइज्जती ना कर दिए, ठीक है? बेइज्जती करवाने के काम में क्यों करने लग रही है? इस जबान ने कर ले नीची और काम कर लिया करे, क्यों मारूंगा तेरे? मेरे जोगा तो मैं करूं ही सूं। जिसा करे सै ने, उसा बेरा सै मन्ने, कितनी कमेरी सै तू। आई समझ में? कमेरी वो बसा दिया तेरा, वो ही ओट महल बन गया। तू न्यू बता दे, इस बहू ने जिस दिन घर में पैड़े देखी ने, उस दिन पाछे तेरे हाथ तै कोए तुणका टूट्या है? सही बात है स्याणा, कमाल की बात कर रहा है तू तो, किमे ना कर दी मैं तो, उए बन जे है इतनी। गुलाब हरने ने 3 महीने हो लिए छोरा बे, तो बहू ने बटोड़े बलाई नहीं देखी सै, और थारे ब्याह का दूसरे दिन, हैं? बटोड़े बलाई हम जान लगी थी बहू। बेरा हमने तेरा, तू कितनी कोस पानी में सै, मेरे आगे तेरी साड़ तो चाले कोन्या। ओ, बात तो इसी करन लाग रहा है, जणु बहू ना आंधे बिटोड़ा धर दिया, आंधे खेत में तो भरोटा काट ले आई, सारा डांगरां का कर दिया, है ना? चलावे मत ना मने, ठीक सै, देखूं मैं, आँख फूट रही कोन्या मेरी, आई समझ में? न्यू बता, बहू बटोड़ा कोन धर दी, आ खेत में तो भरोटे ना लेंदी, अक डांगरां गोबर ना गेर दी, पाथ दी कोन्या, के ना कर दी? तुम्हारे गले गले रह है के? इसा करे तो तने कहना ना हूं मैं। मैं नोहरे भी जाऊं, जिब भी मन्ने बहू काम करती पावे है, घर में भी आऊं, जिब भी मन्ने बहू लागी पावे है, और तेरी चादर तनी पावे है, खाड़ खाड़ तेरी नास बाजदी पावे है। उसने नू बेरा है, बाबू का टेम ही होगा हाण का, घणी चौकस है, जद लागे है वो काम, उन्हें फली फोड़ दी। हाँ, पौड़ा डांगरां के डांगर हो ही रहे ना, जो उन्हें बेरा सै बाबू आवे, तू चल डांगरां के लाग जा, हैं? जाणू है, क्यों शर्म बाज रही सै? तेरी रग ने भी जाणू सूं मैं, ठीक? क्यों ना कहंदा तू सारी, मैं खोल के ना बतांदी, माँ की मैं नहीं, बसा रहेगा ढूंढ, लेकिन तू कोन्या माने। या लुगाई का ना सुधरे भाई, अपनी बेइज्जती अपने हाथां ही करवाओगी। इब बैठण देगा के थोड़ी घणी देर? कोनी बैठण दे, चली जाओ इब। मैं तन्ने बता दी सै, इस छोरी ने काम का लखण ला दे। और इस बहू का क्या लेडी मत ना बांधे। मैं इनको बहुत बढ़िया बहू सै, और तेरे तै राखी नहीं जागिया। और जिस दिन या बहू उल्टी बोलण लग जाएगी ना, उस दिन मन्ने मत ना कहिए। आई समझ में? ठीक सै, लगा दूंगी लखण, सारा सिखा दूंगी। तू तेरा अरे माँ लखण लाया करे बेटी ने। कर लूंगी। माँ ही सिखाया करे सारे काम। मैं भी कर लूंगी और छोरी भी कर लेगी। वहां बैठी रहेगी बेड पे, ठीक है? छोरी तो 2 साल बड्डी है, घर के सारे काम आऊं, और तेरी बेटी ने तो रोटी कोनी गेरनी आंदी। तन्ने के बेरा गेरनी कोनी, या बहू घरां भी की जद कौन पोगा? छोरी ये पोंदी होगी। तू फूकण लाग रही सै। फूकण लाग रही। तू बहाने मारे सै। अरे मन्ने अपने बालकां ने नहीं बेरा, मेरे बालकां ने के काम करना, के ना करना। फिर करना, मेरे छोरे का नहीं ना आवे, समझ गया? अपना आप सिखा दूंगी मैं उसने। छोरी तेरी सै, म्हारा तो कोई साथ जाए कोनी छोरी नहीं मैं। तेरी होंदी ना तो तू समझदा। के बात है, गलत रही थी मेरी ना है तो। के बोलण लाग रहा बेशरम, शर्म कर ले कुछ, इसे आए गए घरां तै कोनी, ठीक सै, छोरी तो तेरी ए सै या, पर तू मानता तो कोनी। मन्ने तो मान राखी सै, पर तेरे भीतरले में कोनी या बात आई समझ में। मैं फर्क ना करता अपने बालकां में, तू करे सै फर्क। तन्ने तो बस सुनाण का मतलब है, बैठा बैठा ना बात आवे है, करेगा ना जब बेरा पट जेगा गर्मी में। ना, मन्ने बिना ए करे यो सब किमे हो गया, यो ढूंढ भी बन गया, छोरा भी ब्याह गया, हैं? तेरे मोहल्ले में करया किसे ने इसा छोरा का ब्याह, जिसा हमने करया सै? सुसरे 2 रुपये लाए ने, सुथरे लाए हैं, चाहे थोड़े लाए हो। फिर तू कल्ला कमा था के? गल्ला तो मन्ने भी कमा के दिया होगा। अरे रहण दे, जिसी कमाई ने बेरा है, राबड़ियां की रोटी दोपहर पूछ्या करती, उन्हें तो काम चलाया है। रहण दे, तेरा बस गया, ये तू बात मारे है। तेरी माँ है ना, वो डोगा लेके मेरा गला गला रहा करती, जद भी तू मन्ने सुनाया करता। तेरे लक्षण कौन थे? जब ठोक पीट का काम करवाया करती तेरे कने, रो का घर, मुश्किल तै घर का करया करती। अरे बारी मेरी आई, तो ये भी मन्ने सुनान लग रहा है। अरे मेरी माँ मर गई ना, तो भी वो ठोकण पीटण वाला काम मन्ने करना पड़ेगा। क्यों? लठ का यार सै तू, उस बिना तू मानदी कोन्या। क्या ते मन्ने अरे मैं कहूँ, बहू आगे अपनी बेइज्जती ना करवा, या इज्जत राखनी तेरे हाथ में है, काम कर लिया कर चुप चाली। मन्ने काले चाम रखे हैं के? तेरी भी सुनूं और उनकी भी सुनूं, क्यों? क्यों करे तू इसे काम है जो सुनना पड़े? अपनी बेटी ने समझा ना, बेटी काम करे। देखे, हम मरे पाछे ना, भाई भाभी तै पीहर होया करे छोरी का, माँ बाप तै पीहर कोनी होंदा। और तू इनके मन में ऐसा जो है जहर घोल देगी, या छोरी जिंदगी देखिए पछतावेगी। या छोरी इस घर में पैदा तो के होगी, सारा रोना ही छोरी पे हो रहा है। घेटी में गूठा दे दे उसका। तू चली जा, मत ना दिमाग खराब कर मेरा, ना एक आधा टेकना पड़ेगा तेरे, और उरा बाबू देख दी होगी। करूं भी के तेरे धोरै बैठ के ना, ये चबोकले मारेगा। तोरा सै यो तो टूटता कोनी। अच्छे तो मैं नए नए पहरण का सूट चाहिए और काम का हाथ नहीं लगान दिया। मेरा क्या चढ़ेगी भी अब नए नए पे काट के सूट। कर ली कपड़ा इतना। आ गए आप? आ गया। ला, मैं पानी ले आऊं, फिर जाके बैठ जाओ। रहने दे पानी ना। तो फिर बैठ तो जाओ। बैठ गया, एक चीज ले आऊं तेरे खातर। के? तू ही बता, के मंगवाई थी तने? के है? ले, पॉन्ड्स का डब्बा लेके आया। ठीक, मैं इसके खातर तो बावली हो गई थी। अरे तो मैं कैंटीन में जाऊं और जिब जाओ रे, आज वो पंकज जा रहा था, उसका हाथ मंगवाया। अच्छा, ला दिया उसने? हाँ। फिर तो तड़का वो छुट्टी काट के जाओगा। हाँ। तो आज किमे घर का सामान भी लाया था। मैं नू कहूँ थी, अपनी माँ ने थोड़ा बहुत समझाओ ना तम। क्या हो गया, माँ ने के कर दिया? माँ ने क्या, थारी बाहण है ना, उल्टी बोली जावे है, और इसने कुछ नहीं कहती माँ। बस आज थोड़े से काम की कह दी थी मन्ने, मैं वो बिटोड़ा लाण खातर चली गई थी। मैं कहा, यो सिले सिले लाग जाएगा, फिर दिन में अपना घर का काम है, वो निमट जाएगा। तो इसमें माँ तै के कहनी, तू ए धमका दे टिंगरी ने। समझा करो, मेरे घर क्यां ने इसे संस्कार ना दे रखे मेरे तै। देख, अरे तो ननद के स्यामी बोलूं, सासू के स्यामी बोलूं, ससुरे के स्यामी। यार, वा तेरे तै बड्डी थोड़ी है, तू उस तै बड्डी है, तू कह सकै, तन्नै हक सै इस बात का। मन्नै हक है, मैं मानूं, पर अगली तो कोना समझती, अगली नू समझना चाहिए, मेरी भाभी है, मेरे तै बड़ी है, कम से कम इज्जत तो बोलूं, बेरा के है। एक बात होया करे, आगे माँ बाप कोई काम नहीं आता, माँ बाप कद तक है, पाछे भाई भाभी ए काम आया करे, पर इसमें समझ ना। मैं जाऊं के, टेकूंगा इसका दो चार जागे। नू मारे तो बात ना बण्या करे, ठीक है? माँ ने समझाओ तम अर उसने समझाओ, तो नू अच्छा कोनी लागे। मेरा, मैं उस तै कह दूंगा ना सीधा जागे, जब इतनी बात कोनी बढ़ेगी, जब माँ तै कहूंगा ना, जब खामखाई की रामायण बढ़ जाएगी। माँ उस छोरी की घणी मेर ले है, वा तो नू जाणे है, अक ना इसके भाई ने अर इसकी भाभी ने या छोरी अच्छी कोनी लागदी। इसा थोड़ी हमने अच्छी कोनी लागे यार, वा कहे कोनी मानना, जमा करना ऊपर कमाण लग गई इसी तो। मेरा है के है, काम की कहूँ भाई, थोड़ा बहुत रोटी राटी बनानी सीखनी, अपनी खानी सीख ले, अगले घर जावेगी, आगे दुखी ना पावेगी। या बात भी उसने भूंडी लागे है। इब मैं भी तो हूँ, देख, मन्ने काम सीख लिया पहले, तो मैं इब कर लूँ, मैं दुखी ना पांदी, ना गाल ना सुनती, ठीक ना? अपने घर के तै सुनवाती है, तो सुनवावेगी। बात दुखी होने की कोनी, तड़का आप ही ने गाल मिलेंगी, नू कहूंगी, इनके माँ बापां ने के संस्कार दिए। मैं तो खुद सोच में हूँ भाई, के करूँ, के ना करूँ, मैं तो कुछ समझ में ना आती। चल। इस तै तो अच्छा फिर मैंने आप तै बताना ही ठीक समझा। अरे तो कोई बात कोनी, छोड़ इस बात, छोटी छोटी बातें टेंशन ना लिया कर, मैं कह दूंगा उसने, अर मैं माँ ने भी कह दूंगा, अक माँ इसने थोड़ी करड़ी कर, ठीक है? वो तो देख, छोरी का घर में इतना बोलना अच्छा कोनी होया करे, पर या समझती कोनी। अर कल तू उड़ै जा रही थी बड़ाई में? जो ऊपर चुबारे में चढ़ रही, ऊपर के काम है इसका? मन्ने तेरे तै पहले दिन नू कही थी, उरे चुबारे में ना किसे की भी एंट्री नहीं करे, जब कोई आ भी जाओ ना तो सीधा नीचे लेके आ जा उसने। तो एक बात बता, फिर पाछे तै चली जा तो मैं के करूं? यार, उसमें 100 चीज इसी धरी रहो हैं जो ना दिखाण जोगी हैं, लेकिन या मानने कोन लाग रही। कहवां तो हाँ इसने, फिर इसके न नू बहम रवे है अक ये बेरा ना के चीज धर रहे हैं। हाँ। के चीज धर रहे हैं, के बेरा मेरे तै लुकमा लुकमा खावे हैं। कहवे थी मैं तै, बोली, मेरे तै लुकमा लुकमा तम चीज खा जाओ हो। अरे मखा कौन सी चीज खावां, जो थम खाओ वे हम खावां। अरे इन्ने उस चीज का ज्ञान कोनी। अक और दिन जलेबी लेके आया था, जिब भी तन्ने नू कही थी, अक है ना, ले जाके ना किचन में धर दे, नीचे ते खा लेंगे। इनका तो नू हो रही है, इसकी बहू चीज मंगवाओ है, और दोनों मटे ऊपर ऊपर खावां। नू सोचने कोन लाग रहे कि ना तो मेरी नीत इसी और ना तेरी। ना फिर खाण की चीजां में के है, यो थोड़ी देर का स्वाद सै जीभ का, ठीक सै, और फिर पाछा सुणन में मिले है अक बहू चटोरी आ रही है, सासू ससुरा ना समझे किमे भी, छोरी ने ना समझे किमे भी, ठीक। तो इसे स्वाद की हमने जरूरत ना है ना। इससे बढ़िया परिवार में मिलकर चाल ले, वो अच्छी बात है। मैं तो तेरे तै एक ए चीज समझाऊं, जब अच्छा करेगी तो तन्ने अच्छा ही मिलेगी, जब बुरा करेगी तो बुरा ही मिलेगी। और सुन, घर आले कहो चाहे ना कहो, जो देखेंगे ना, वे जरूर कहेंगे, हाँ, फलाने छोरे बहू भाई बढ़िया आ रही है, सारा काम करे, दाऊ बोले चाले, सबने सबकी इज्जत करे। तो गलत करे तो वे गलत खुद भुगतेंगे, चाहे माँ लगा ले और चाहे वो टिंगरी लगा ले। तू किसे भी हाल में ना, कोई भी ऐसा ऑप्शन नहीं ना आण दिए कि जिसमें तेरी गलती लिकड़ गया हो। ना, ना, मैं ऐसा कोई काम ना करूं। अच्छा, नू बता, आज का काम किसा रहा? दिन किसा गया? काम ठीक था, बस किमे जोर आला काम ना था, बस वो फाइल फुइल थी, काल की पेंडिंग बच रही थी किमे। अच्छा। मैं टाइम ते ही लिकड़ आया था ऑफिस तै। और नू बताओ, टिप्पण दिया था, सारा खत्म करके आए हो ना? टिप्पण ना कड़े वो बचण दे थे। एक तो मैडम सै चटोरी सी, जांदी है, कुलदीप सर, के लेके आए, आपकी नई नई शादी हुई है, आपकी मैडम तो बहुत बढ़िया बढ़िया डिश बना के घाले है, सारे बांट बांट के खा ले हैं। अच्छा, चलो ठीक सै, खावां तो है कम तै कम, नू तो कोन्या। मेरे नू सबर है, खा ले मैं बस बतेरा, नू है, फेंकण में ना आवे, देखो। अरे तो मैं खुद भी कोन नाटूं ना, मन्ने नू बेरा, मैं तो जिस दिन घर ही रहूंगा ना, मखा मेरी घरआली इतनी डिश बना के दे देगी, जमा मेरा पेट भर जा। चल ठीक सै, तो मैं चाय बना ल्याऊं। अच्छा। बना ले, गुड़ आली बना ले ये। ठीक सै। रोटी तो बाद में सेकूंगी, ये छोरी के करण लाग रही है खड़ी खड़ी। आए, न्यू कुकर खड़ी उदास सी उरे, के हो गया? किमे ना होया, मेरी किस्मत ने कोसण लाग रही हूँ। किस्मत ने कोसण लाग रही हूँ? क्यां तै? के हो गया तेरी किस्मत के? थन्ने के बेरा कोनी माँ, उस बन्नो का आए बाद में इस घर में मेरी के कदर रह रही है? ए बेटी, मन्ने सारा बेरा सै, ठीक? मेरे तै बताण की जरूरत कोनी। अर मेरी बात सुण ले, काम का एक का भी हाथ नहीं लाओगी, अपना आप फूक लेगी वा। तो तू के सोचे, मैं काम करूंगी उसके कहने पे? मैं ना करूं, मेरे में हिम्मत कोन्या कि मैं काम कर लूं। करण की जरूरत भी कोन्या। Our new करिए, तेरा बाबू आवे ना, भळो लिए मीठे मीठे उसने बातां में, और उसका आगे काम लाग जिए। अच्छा, बाबू का आगे मीठी मीठी बात मारूं, बाबू मान जाएगा इस बात में? बहम काढ दिए। तन्ने नू बेरा है ना, खोसड़िया गैल ले लेगा वो, जाणदी होगी उसने, हैं? मेरा जी तो इसा करे, ताता चिमटा करके उस बन्नो का ला दूं। मेरा आगे पीछे लठ राखण लाग गया तेरा बाबू। माँ, आइडिया तो घणे हैं, जे तू कहती हो तो मैं करके देखूं। हाँ, इसी के आइडिया ले रही है तू, मन्ने ही बता दे। आइडिया तो घणे हैं माँ, और वो बताण के कोन्या, करके दिखाण के हैं। और तू इब देख, आगे आगे होवे के है। हे बेटी, तेरा जो मन में आइडिया चलाण लाग रही है ना तू, तू करके दिखा दे, मैं तेरे गेल्ले ही सूं। तो बस माँ, तू गेल खड़ी रहिए, आगे की टेंशन मेरी है। और बाबू उसकी मेर ले है ना, एक टाइम ऐसा होगा, बाबू खुद दुत्कारेगा उसने। ए ठीक सै, शुभ काम में देरी किसी, कर दे तौली सी। माँ, इसा काम कर दूंगी, सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटेगी। सही सै, नू तो मन्ने यकीन सै तेरे पे। फेर नू बता, खाण में के बनाण लाग रही आज? खाण में तो रोटी ए सेकूं थी, तन्ने उदास देख दी ना, वो रोटी छोड़ आई मैं, जल गई होगी एक तो तवे पे भी। तो तू क्यों बनाने लाग रही है? उस बन्नो का के करेगी? ए, आज तेरे बाबू ने घणी सुणा दी, जूता ठा के खड़्या हो गया। मैं कर लूं थोड़ा घणा काम, और के कर दी? नाट जाती बाबू ने, न्यू कह दे बन्नो का आए बाद में भी मैं बनाऊंगी के रोटी? ए भोली, समझ्या कर, जे उसका आगे न्यू अकड़ के खड़ी होगी ना, आपां ने घर तै काढ देगा वो, तेरे मामा के रहणा पड़ेगा। दिखा ना तेरी मामी और किसी सै। बेरा है माँ, उनका तो जाने का भी मन ना करता। फेर तो न्यू ए तेरे बाबू आगे मैं कहूँ आवे ने, काम लागी रह्या कर उसका आगे, पाछे ना हाथ लाकर, छोड़ दिया कर उनने। माँ, मैं काम ना करूं, काम तो तेरी बहू करया करेगी, इब आगे आगे देख, मेरे कहणे पे ही। अर रही बात तेरे काम करण की, वा नौबत भी ना आण दूं। ए, मेरा बेरा नी कद छूटेगा काम, न्यू ए तो तेरी दादी लागी रहा करती। अर इब आगे आगे इस बन्नो का करणा पड़े है, हैं? अर मेर ले है उसकी, बेरा नी के खुआ रख्या है उसने। वो कहा करे ना, बहू का आए बाद में भी सासू ने काम करना पड़े, तो मेरी माँ इसी कोन्या कि काम करेगी। इब्बे बेटी जीवे है। हे बेटी, तू तो समझे है, सोचा तो नुए था, छोरे ने ब्याह के आराम तै रहूंगी, बहू सारा काम करेगी, पर नहीं, वो भी रांड का गुलाम सै। उसे में तो दो दाणे कोन्या, जब वो काम का होता ने, तो उसकी बन्नो बोल जा, बहम काढ दिए माँ। हे, सारा नाश तो ओड़े तो हो रहा है, जे इसका दो उठदी का और दो बैठदी का मारर नी, या तो आगा आगा काम करदी हांडर। कोई ना माँ, तू जाके खाणा बणा ले, मैं सोचू हूँ, इब मन्ने बेरा है के करणा और के ना। ठीक सै। मेरी खातर चूरमा बणा दिए। चूरमा नी, देख, वो दूध भी पी लिया कर, ठीक है? रोज धरया पावे है नू का नू मन्ने। कितनी सुखदी आण लाग रही है तू। ए माँ, टेंशन में दूध अच्छा ना लगता। टेंशन में दूध अच्छा ना लगता, चूरमा बड़ी खा लेगी तू। मेरा आज मन कर रहा है, जद कहूँ, और ना बणा के देणा तो न्यू कह देना तेरी बन्नो की तरिया, भाई मैं ना बणा के दूँ। ना ताती होवे, बणा दूंगी। ठीक सै। इसका भी नी बेरा कौन सा मूड में रह सै या। भाभी, इब देख तू क्यूकर काम करेगी मेरा आगे आगे, टेंशन ना ले। ये भी पाड़नी पड़ेंगी यार, देखिए कांट्या में साड़ी पाड़ दी। हाँ देवर। ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं। के करन? हाँ, के कहो था? मैं एक बात पूछणी थी भाभी तेरे तै। तू दो पूछ, एक क्यां तै पूछे है? देखिए, बुरा मत ना मानिए फिर। बुरा मानण की के बात सै इसमें? बूझ जा, तेरे मन की तो तू काढ़। न्यू बता। हाँ। थारे घरां रोज रोज लड़ाई क्या बात पे हुई रहवे? लड़ाई? अरे घरां में माणस होंगे तो लड़ाई तो देख होवेगी, और थोड़ी बहुत हो जा तो के दिक्कत सै? के बात है, मेरी ताई तंग रखे के तन्ने? मन्ने क्यां ने तंग रखेगी? देख, घर में बड़े बूढ़े होंगे तो दो सुणावे भी गे, और जरूरत पड़े तो मार भी देवे, इसमें कौन सी बड़ी बात सै? भाभी, सुणाई गलती फांसे जाया करे, न्यू बेमतलब में कोई किसी ने ना कहा करे। माँ बाप तो बिना गलती के भी धमका दिया करें। भाभी, इसा के गुनाह कर रख्या तन्ने, जो बिना गलती भी तन्ने रोले करे हैं? तन्ने कौन कह है अक मन्ने रोले करे सै? भाभी, झूठ मत ना बोले, सारे गाम में चर्चा हो रही है कि लक्खी का छोरे की बहू ने ठीक कोन्या राखदी। ना ना, इसी कोई बात ना सै। मैं तो न्यू कहूँ, जिसा सासरा मन्ने मिला है ना, इसा सब ने मिलो। भाभी, किस माटी की बन रही है तू? माटी का के बनना है इसमें? देख, माँ बाप की जगह सासू ससुरे रहे, ठीक सै, आदमी रहा, भाण की जगह ननद रही, और के परिवार चाहिए सै? भाभी, तू तो सोचण लाग रही उनके बारे में, और मेरी ताई कुछ भी ना सोचदी। उसने तो सोचना चाहिए, बेटी उसके भी है, आगे चाल के उसने भी ब्याह होंगे, और जब उसकी सासू उसके गेल्या इसे काम करेगी, तो उन पर के बीतेगी? मेरी सासू बहुत अच्छी सै देवर, ठीक सै, कोई बात ना, छो में एक आधी बात कह ही दिया करे, लुगाई की जात इसी होया करे, कोन्या भीतरले में बात पचा करे। पर मेरी सासू बहुत अच्छी सै, मेरी सासू के बारे में कुछ नहीं कह देगा, देख। भाभी, छो रोज रोज थोड़ी ना आया करे, घर में हाथ पैर की कड़े आच्छी कोन्या होंदी। ठीक सै देवर, मैं चालूं, देख मन्ने वार हो गया है। अरे इन बातां में ना मन्ने कोई दिलचस्पी कोन्या, मन्ने नू बेरा है, मेरा परिवार बहुत अच्छा सै और मन्ने बहुत अच्छी तरियां राखण लाग रहे हैं। बात खत्म। भाभी, मैं इब्बे भी कहूँ, कोई बात हो मन्ने बता दे। देख, दुख बांटण तै ना हल्का होया करे। कोई दुख कोन्या मन्ने, ठीक सै, और दुख बांटण खातर तेरा भाई रहा यार, मैं तेरे आगे भी के दुख बांटूंगी? तो भाभी, मैं भी तो तेरा देवर हूँ। ठीक सै, देवर हंसी ठल्ले खातर अच्छे रहा करे। बेरा ना भाई, के बात लुको रही है, बतांदी भी कोन्या। हाय प्रीति, वो तेरे काका महेंद्र आली मोनिका, वो देख पुरन खातियां जाण लाग रही, बहू धोरै लत्ते सीवणे सीखणे। तू भी चली जा रे बेटी, तू भी सीख ले मशीन। मैं ना सीखूं बाबू, मैं तो सिलाई ने सिमवा लूंगी। हाँ, सिमाई ने सिमवा लेगी। ए बावली, इन लतड़ां की समाई भी थोड़ी ना लगदी, उतने का तो यो लतड़ा आवे और उतने सिमाई के लाग जा, कीमत बचे। फिर बाबू, न्यू बता दे, किस खातर कमावे है तू? सिमाई नहीं दे सकता? बावली, कमावां है ना, तब बेटी न्यू कमा कमा के उड़ावांगे ना, तो कुआ भी खाली हो जाया करे। कोई बात कोन्या, मेरा बाबू कमावे है और उसे का कुआ खाली होगा, ना कि मेरा। को दिन कमावे है बाबू, फेरे फेर दूंगा ना, आगले घर जाके, उड़े बाबू ना कमावे, उड़े तन्ने कमा के खाना पड़ेगा। बाबू, ओड़े वो लेके जाएगा ना जिसका गेल पल्ला पकड़वा होगा, वो भी कमा के घालेगा। ले भाई, छोरी की जबान तो इतनी होगी। बेटी, वो तू खुद कमाओगी ना, जब तेरा बाबू की बात याद आऊंगी, अक मेरा बाबू ठीक कहा करता, सिमाई सीख लेंदी ना, तो आज ये रपिये तो बचदे। बावली, हाथ का धंधा आदमी जिंदगी मार ना खा, घर नै बैठी भी किमे काम ना हो तो भी 500-400 के लतड़े सीम ले दिन में। बाबू, यो ज्ञान मेरे तई ना दे, मन्ने कोन्या सीखणे। प्रीति, तन्नै आज बताऊं बेटी, तू मान रही तेरी माँ की बात, अर तेरी माँ की बात मानेगी ना, जिंदगी में दुख पाओगी। तो बाबू, ये मेरी माँ कित आगी? मैं बैठी हूँ ना, तो मेरे तै बात कर, मेरी माँ ने क्या तोड़ दे है? देख ले, माँ बेटी एक दूसरी की इतनी मातण सै, बेटी तो माँ की मात ले है, अर माँ बेटी की, एक बात ना तलै नहीं पड़न दी। प्रीति, एक बात बताऊं, तेरी माँ की बात मानेगी ना, दुख पाओगी। बावली, हम तो को दिन के मेहमान सां, तड़कै मर जावांगे। अर छोरी का पीहर तो भाई भाभी तै हो सै, माँ बाबू तै नहीं। हाँ, आ गया ना इब असली बात पे। न्यू कहा था, भाभी के उन्नै काम करवा दिया कर, मैं ना कराऊं, बहम काढ दिए, और मेरी भाभी ने सिखा रखा होगा अलबत्त तो तू। छोरी का इतना बोलना प्रीति अच्छा कोनी होंदा। अरे एक सपूड़ा मारूंगा ना, तेरा सर लागेगा जा। जे बेशक बाबू, एक की बजाय दो मार ले, जो सच्चाई है ना वो तो कहूंगी। प्रीति, इस जबान का लगाम लगा ले ना, ओड बड़ी स्याणी बेटी के ऊपर बाप हाथ ठांदा ना, अच्छा नहीं लागेगा। हाँ बाबू, तू म्हारी माँ बेटियां पै तो हाथ ठा ए देगा। अरे एक बात बता, इस मेरी भाभी ने तेरे ते के घोल के प्या रख्या है? छोरी, दिखै क्यूकर कांडो सी रह रही है, हैं? यो खाया पिया तेरा जिद्दा कोनी लागदा, तू इस बहू ने देख देख बळे जा है। ए, ढंग का खा पी लिया कर। अर देखे, भाभी भी माँ बरगी हो है, उसकी माँ बरगी इज्जत कर ले। अर तेरा वो बहू गैल कुत्ता बिल्ली आला बैर हो रहा है। ओ बाबू, मन्ने ना बनानी माँ, मेरे तो है माँ, जीवे है इबे, मरी ना है, क्यों उसने माँ कहूँ? ना भाई। अर रही बात खाण पीण की, खाण ने देखे है, टाइम पर रोटी भी ना बना के देती। थारे माँ बेटियां का हाथ कट रहे कोन्या, ना तो किमे काम का हाथ लगांदी, सारा धंधा फूकण लाग रही, अर तमने टेम पर टूक भी पोके दे है, पर थारे तै खाए भी ना जांदे वे भी। के धंधा करे है, नू बताइए, ये तो मेरी माँ बनाण लाग रही थी रोटी। फिर तेरी माँ के हाथ उतर गए? ए, घेर का भी करा, डांगर ढोर का भी करा है, घर का भी फूका है थारा। रहण दे बाबू, क्यों हिमायत लेण लाग रहा है उसकी? हाँ, जब हमने ज्ञान की बात तो कह दे ना, तो न्यू लागे अक बहू के बाबू हिमायत ले सै, हैं? ऊं तो हमने लखण सै कोन्या। मन्ने तो न्यू लागे है बाबू, लखण अपने घर में दोयां में सै, एक तो तन्ने अर एक उस भुआसा ने। आए, तेरे तो जमा ए शर्म कोन्या रह रही, कती न्यू कोनी अक बाप तै के बोलूंगी, मैं न्यू सोचूं था, और छोरी पे के हाथ ठाऊंगा। तन्ने ठाए दी, कसर कौन सी छोड़ दी? तन्ने तो बहू बहू दिखा, और के दिखा है? हो जा ना। कोई बात कोन्या, मेरी माँ धोरे जाऊं और सारी बताऊंगी। बता दी तेरी माँ ने, घेटी भींच दूंगा, लटका दूंगा जेवड़ा घाल की। मेरी भींच इतने उस बन्नो की भींच देने। छोरी, गाल में तमाशे मत ना दिखावे। ये रांड ने इस छोरी तै भी लखण नहीं दे रख्या, आपका बरोबर कर रखी है। एक दिन इतनी दुख पाओगी या लुगाई, इसका समझ में नहीं आओगी और गैल म्हारी बेइज्जती करवाओगी। माँ, ए माँ। क्या हो गया? माँ तो जा रही है बाहर। तू आई है क्या त्या? क्या हो गया फिर? तू रोवे क्यां तै है? मैं तो तेरी पूछने आई हूँ। मेरे कर्मां ने रोऊं हूँ जो इस घर में तू आ गई। मैं आ गई? पर मैंने तो ऐसा कुछ करया ही कोना। तन्ने कुछ ना करया, बापू ने सिखा रख्या। अरे तू खुश होगी होगी, बापू ने मेरे ऊपर हाथ ठा दिया। बापू ने तेरे ऊपर हाथ क्यां तै ठाया है? जाने तन्ने बेरा है कोन्या, घर का जे काम कर ले ना तो इतनी नौबत ना आवे। तो काम तो मैं सारा ही करूँ, बता, तेरे घर के करवाऊँ? घणी ना बोले मेरे आगे, मैं न्यू कहूँ हूँ, टिक जा। तो इसमें घणी बोलण की के बात है? जो मैंने बात तन्ने कही है, मैंने तो वाए बताई, मैंने तो बाबू आगे कुछ कही भी कोनी इसी। किसके आगे स्याणी बने है या? और जे घणी स्याणी पत मेरे आगे मत दिखा। और तू देखिए, एक दिन ऐसी बिरान माटी होगी, मुंह दिखाने लायक ना रहोगी। मैं न्यू कहूँ प्रीति, आज तो तन्ने हाथ लगा दिया, आज पाछा हाथ ना लगा दिए मेरे। क्यां तै ना लगाऊं? मैंने बता दी ना तेरे ते, तेरे भाई ते बता दी ना, फिर देख लिया, अच्छी बात नहीं होगी तेरे खातर। हाँ, बस तन्ने यही कहना है, भाई आगे चुगली पो देगी, कदे बापू आगे। तो फिर तू ऐसा काम है क्यों करे है? तेरे नू देखना चाहिए, तेरी भाभी और तू किस तरह बात करने लग रही है। मेरे तो तेरे में थोड़ी बहुत शर्म भी है कि ना? अरे है कोन्या, तेरी छोटी ननद हूँ, टाइम पर रोटी बना के ना दे जाती तेरे ते। तो मेरा काम बतेरे हैं, तू अपने आप पो के भी खा सके, तेरे हाथ ना पकड़ राखे किसे ने। पकड़ राखे है, मेरे ते ना बने, और तन्ने बना के देनी पड़ेगी। मैं टाइम से रोटी बना के दूंगी, नू कोना तड़के 6 बजे तेरे मुंह में टूक देने लग जाऊं। जे इस घर में रहोगी ना, तो 6 बजे रोटी बना के भी देओगी और मुंह में टूक भी देओगी तोड़ के, ना तो इस घर ते तेरे जाती के पैर दिखेंगे। मन्ने तो इसी कोई बात कही भी ना है, और जब फिर भी घर तै काढेगी तो भी काढ दे मेरे लेखे तो। ठीक सै, मन्ने बेरा है तू नू फायदा ठा रही है, अक मेरा ना बाप, ना भाई, अर ना मेरी माँ। इस बात का फायदा ठा रही है तू। मेरे पीहर साइड तो कोई सपोर्ट कोन्या, ठीक है? मैं तो सब कुछ आड़े ही मान के बैठी हूँ, मेरा सब कुछ आड़े है, पर तू इस चीज ने स्वीकार ना कर रही। मन्ने तेरा के फायदा उठा लिया, नू बता पहले। जो तू ये बोल बोलण लाग रही है ना, जब मेरे पीछे मेरा पीहर हो ना, तो तेरे ये बोल ना लिकड़े। अच्छा, तो तेरे पीहर आले होते तो के हो जांदा? किमे ना होता, फिर भी म्हारी ए चालती। ठीक सै। गई क्या था? इब जरूर रे म्हारे, अर आण दे माँ ने, बताऊं ना तो। बड़े बेरा ना कड़ै पड़ गया। माँ। हाँ भाई। मेरे बाबू कित गया? तेरे बाबू जा रहा होगा बाहर ने। बाबू ने तो तू छोड़ दे एक बार, उरो बैठ मेरे धोरै। या कुर्सी लिया उरा ना। बता माँ। बता के, इस बहू ने समझा कोनी सकदा तू, हैं? जमा सिर पर बैठन लाग रही वा। इसके घेट्टी में गूठा दे दूंगा, ना रहोगा बांस अर ना बाजेगी बांसुरी। ए भाई, ये तो जमा सही बोलण लाग रहा है तू। कर क्यों ना देंदा यो? शुभ काम में देरी किसी? हाँ माँ, सही कहो है। इसने मार दूं जान तै, अर मैं पाछे जेल में पा पिट्टी जाऊंगा। हाँ। तुम्हारे ठाठ ते रहियो। जेल में पा पिट्टे जाएगा। ना तो उसने छोरी सुहांदी, ना उसने तेरी माँ सुहांदी। हम कड़े लिकड़ां भाई। हाँ, सही कह माँ, एकदम सही बोलण लाग रही है। उसने के आदमी देखेड़े हैं? वा तो आदमियां ने खावै सै, शेर कोनी सै वा। देखे होले कोनी, माँ बाप ने वा खागी, भाई भाण ने वा खागी, छोड्या के है उसने? सब तै मोटा दुख है इस बात का माँ, उसका माँ बाप कोनी। ना तो इब तै पहली कदे का घर उजड़ ले रे। क्यों? अगर जब माँ बाप हो रे, तो इसने के उरा रहण दे रे? या ए तो चीज मारगी। म्हारा लोहा ए खोटा है, उसने के कहूँ? हाँ, तो या बात कोनी कहण लाग रही माँ तू, पहले इनै कह दे री या बात। फिर तन्ने भी देखणी चाहिए भाई, तेरी छोटी बेबे सै और उसकी सासू लागू हूँ मैं, मन्ने नू काम बतावेगी, जणु के उसकी मैं दुराणी लागू हूँ। माँ, तू कह चाहे 14 बहू उसने, लेकिन उस छोरी का हक कोनी, जो उसके स्यामी बोलेगी और जो उसका हाथ ठावेगी। परसों उसने मेरे तै सारी बताई थी, बोले और तो और, इब ती तो बत्ता गेल मारा करदी मेरे ताने, इब तो मेरे ऊपर हाथ भी ठाण लगी। और सुन, वो गाल में मिला था रामफल वाला छोरा, उसने मेरे तै सारी बात बता दी। हाँ, वो तो म्हारे कैमरे ला रहा है ना, और तू के कहण लाग रहा उस बन्ने की माँ ने के ना, मैं समझाऊं तेरा, वा तो समझ में आंदी कोनी, और उसके धोरै एक एक बात रै नू पो दे, और वो तेरे बैठ गई दिमाग में, मेरा कदे कुकर कहण लाग रहा है, लुगाई के गुलाम है, डट जा तू। हाँ। डट जा मखा। सूं मैं लुगाई का गुलाम। एक आदमी इसा है जिसका आगै वा फूट के रो सकै है, मेरे तै बताओ सारी बात, और जब मेरे आगै भी ना बताओगी तो किस आगै रोवै, नू तो बता दो मन्ने। किते नी हमने वा फांसी कै लटका राखी, घर के गिणे चुणे काम सै, वो कोन्या करे जांदे, किमे तो मैं भी करदी होगी। फांसी कै ना लटका राखी ना, तो कसर भी ना छोड़ राखी, ठीक सै? ठीक सै भाई, तन्ने के समझाऊं, दिखै तेरे लिच्छण तो, तू के मानै सै? तू भी रांड का गुलाम ए है, दिखण लाग रहा वो। माँ, टेम सर सब रांड के गुलाम हुआ, और बेचारी तो इतना दुख तकलीफ सब किमे झेलण लाग रही वा लुगाई। अरे, फिर के बोला तू? ना वा बोली और ना मैं बोला, ठीक सै ना? टेम सर सारे रांड के गुलाम हुआ है, हैं? तेरा बाबू तो कदे नहीं होया भाई। माँ, भला ए मेरा बाबू गुलाम ना होया हो, पर चालण तू उस आदमी की एक नहीं देंदी। ठीक है भाई, तेरी ए साची है। आजकल आले छोरां नै है ना, ये लाल लत्ते आली दिख तो के जा है, सारे रिश्ते नाते भूल जे हैं। एक बात बताऊं माँ तन्ने, सारी बात ठीक सै, जो करे ना, कोई दिक्कत कोनी करे, लेकिन मैं तो इतना ही कहना चाहूंगा, ना या छोरी इस घर में रहवै, या तो ब्याही जागी आज, नहीं तो और 2 साल पाछे ब्याही जागी। और ठीक सै, होण दे कलेश इस घर में, लेकिन मैं इतना समझाना चाहूँ हूँ, बुढ़ापा है ना तेरा, रुलेगा माँ, और तू घणी दुखी पाओगी, या चीज नोट कर लिए, क्योंकि तेरी सेवा पाणी या ही करेगी, ना कि या छोरी आओगी उरा। वाह रे बेटा, इबे तो मेरे चालण सै, करूँ हूँ मैं, इबे ना करदी वा, आगे के करेगी? अर रही छोरी की ब्याहण की बात, टेम सर ब्याही जाओगी, नू थारे की तरियां धक्के ना दिखाऊं मैं उसने। अरे धक्के देण की तो बात ए कोनी हुई, मैं तो इब लगा दूं 5 लाख रुपये, जा थम उसका ब्याह किते कर दे हो तो, लेकिन थमने तो बेरा कोनी के सोच राखी, जमा ए दो आंगल की समझ ली वा तो। अरे, थारे तो जमा देविया माड़ा है ना वा, उम्र तो लेण दे किमे उसकी, पढ़न लाग रही है इबे। 20 साल की होगी, और फिर? के उन्हें बुढ़ी करेगी, 50 साल की करके ब्याह हो गया और उसने। 20 साल की होगी, होगी वा तुम्हारे 50 साल की, तन्ने तो नू लागे है, हैं? अरे जा बात ने, तन्ने है ना, नी कहना उस बहू तै, मत कहो, फिर छोरी के बारे में किमे नी कह देगा, समझा दे तेरे तो सुथरी ढाल, नहीं तो देख लिए फिर मन्ने जाणै है तू। हाँ, ठीक सै तू माँ, तू सही कहो है एकदम। मैं छोरी तै किम्मे कोनी कहूंगा, लेकिन तू छोरी नै या समझा दिए, मेरी बहू नै बोल नहीं जागी और ना उसने किम्मे गलत कह देगी, नहीं तो मेरा बर्दाश्त नहीं होगी। ओए छोरे, आंगली नीचे बात करके कर। ठीक है? अर तू के कहण लाग रहा है, मेरी बहू नै कह नहीं देगी? इब ताईं तो तू बेटा कही नहीं थी, अर इब छोरी भी कहेगी अर मैं भी कहूंगी, अर देख ल्यूं तेरे बाबू नै भी इब। माँ, मतनी लोगां नै हंसाओ ना, मन्नै बाहर नहीं लागै ना रे भांडे टेकदे हाणी, या चीज और नोट कर ली। लोगां नै तो तू हंसाण लाग रहा है, किसका फलाणा का नाम लेवै था तू? फलाणा क्यों? सारी गाल में कित्ते जाके बूझ ले। अरे सारी लुगाई कहण लाग रही, मैं घर ना ना रहूं, इसका मतलब मन्नै किमे बेरा है नहीं? और? माँ हूं ना, जिब बता, 20 लुगाई तो मन्नै, तेरी माँ नू भाई, थारे तो वा छोरी भी गेल हो रही है। अरे भले बेचारी का जीणा हराम कर रखा। माँ, मैं कति दुखी हो लिया। अरे। जी लेण दे मन्नै। तू मन्नै एक बात बता, तेरा ब्याह होया जद का माँ धोरै तो तू एक मिनट नहीं बैठ के बतलाया होगा, हैं? कदे न्यू न्या अर कदे न्यू न्या। बाहर आली लुगाई इतना सारी बता दे हैं, यो घर उरे तै तो उलझ रहे हैं। तू नू बता माँ, सारे दिन में काम सारा उजाड़ दिया भाई घर, बस। सारा दिन काम करके आओ आदमी, रात नै पड़ै के नहीं, नू तो बता दो मन्नै, हैं? के चाहो, मैं मर जा किमे खा पी गी? अरे तू क्यों मर जा, उसनै दे दे किमे, उसनै दे दे जहर की गोली, हाँ। वो मर जागी। उसनै दे दे, हाँ। उजड़वा दो। क्यों? मुश्किल तै तो गेड़ा मारा था, पाछा साला हांडै पां भिड़ांदा, हैं? क्यों, तेरे बाप कै किमे कमी है, दोबारा ब्याह जागा? अच्छे अच्छे भले घरां के रिश्ते कोनी होण ला रे, के बुद्धि में के बड़ गया तेरे? बड़ रहा है मेरे तो, जिसा कही थी ना, वा तो तन्नै माननी कोनी। अर बाकी जो तेरै समझ में आओ ना भाई, तू वो कर ले, मैं मेरे आली कर लूंगी। माँ, रहण दे तेरे आली करण नै। घर में आदमियां की चाल्या करै अर मेरे बाप की चाल लेण दे। लुगाई की चौधर सदा दुखी करया करै। भाई, तेरे बाप की तो चाली है आज तक, जब ये तो ये नाश हो रहा है, मेरी चाल नहीं, तू भी मोर की ढाल नाचै अर वा बहू भी। एक काम कर माँ, नचा दे सारा कुणबा नै, ठीक सै, दाऊं उज्जड़ करवा दे इस झुंड नै, ठीक सै। प्यार तै तो मन्नै कह ली, ना मानै तो फिर नुए करूंगी मैं तो। अर छोरी का बारा में नै कह नहीं देगा दोबारा, समझ गया ना? अच्छा, मर जाओ। हाँ, दाऊं घेर दे, कमा के लिया होगा ना, जब बेरा पट जेगा तन्नै, कुकर लिया करे है, कुकर पटका है, ना तो बहू बहू दिखा है, हैं? के बात होगी भाई, 1000 रुपये की तो बात है यार, 1000 रुपये तेरे तै बढ़ की थोड़ी ना है, दे दूंगा यार। नू भी ताई की तबीयत खराब है, कोई ना तेरे पै हो जब दे दी, ठीक है। भाई। रोण क्यां लाग रही है, के बात होगी बेबे? भाई, मेरे कर्मां नै रोण लाग रही हूँ। बेबे, मन्नै बता तो, किसने के कही है? चल, मैं कह के आऊंगा, बता। कही भी किसे ने कोन्या, कसर भी ना छोड़ रखी। किमे बात भी तो हुई होगी, वा बता मेरे तै। भाई, मेरी भाभी ने जीना हराम कर रखा है, मेरे पर अत्याचार करे है दिन रात, खाण ने रोटी ना देती, मेरे पे के, माँ पे भी। अत्याचार करे है? बोला, शकल तै तो इसी लागे जणो उसतै सूधी कोई लुगाई ए कोनी। शकल तै तो भोली दिखेगी, क्यों दुनिया के सामने तो वा दिखाए जा शरीफी वाला, अर घरां रहे ने उसने बेरा है के करे के ना वा। मैं कई बार देखूं बेबे, थारे घर में रोले होंदे रहे हैं। और मन्ने एक दिन भाभी पै पूछण की भी कोशिश करी थी, मैं भाभी के कोई प्रॉब्लम हुआ, मन्ने बता दे, मैं कह दूंगा ताऊ ताई ने। न्यू बोले, ना, ना, इसी कोई बात कोनी। रोले होवे किसके कारण है? उसे के कारण होवे है। और रही बात तेरे ताऊ की, तेरा ताऊ तो अपनी मुट्ठी में इस तरह कर रख्या है, जाने किमे घोल के खुआ रख्या हो। तो भाई कुलदीप भी ना कहंदा के कुछ भी? कुलदीप, अरे वो तो लुगाई का चमचा हो रहा है, उसकी आंगली पे नचा रहा है वो। उसकी तो गलत बात है भाई, नू थोड़ी ना है, इब लाल लत्त आली आगी तो सारे रिश्ते नाता ने वो भूल जाएगा। माँ बाप की कदर जिस घर में ना होंदी ना, वो घर घर कोनी होंदा, तो नरक बन जाए है। तो भाई, मेरे घर का तो नरक ही बन रहा है, चाहे तू मान चाहे ना मान। मैं तेरे धोरे एक काम आई हूँ भाई, और तू मेरा वो काम कर दे। के काम है, बता तो। पहले प्रॉमिस कर कि तू वो काम करेगा। बेबे, तू के बेरा किसा काम बताओगी, मैं नहीं कर पाया तो? मन्ने बेरा भाई, तू कर देगा, क्योंकि मन्ने विश्वास है, तेरे अलावा और कोई ना समझता मन्ने। और तू उस दिन न्यू कहा था ने कि तू माड़ी क्यां तै होगी, इसे कारण हो रही हूँ, खाण ने रोटी ना देती टाइम पे। न्यू कहे, के करेगी रोटी खा के, काम कर ले घर का, नहीं के मैं नू रहा करती रे। तन्ने या बात उस दिन क्यों ना बताई मेरे तै? उस दिन तो मन्ने नू ना बताई, मखा गाम में बेइज्जती हो जाएगी। मन्ने थोड़ी बेरा था कि जमा हद पार कर देगी वा लुगाई। तो कुलदीप भी कुछ ना कहंदा के उसने? कुछ ना कहता भाई, वो तो उसकी सिखाई में बोले है, हालांकि उल्टा वो भी मेरे ते ही सुनावे, मेरे कन ते काम करवावे, और कई बार तो वा मेरे ऊपर हाथ भी उठावे है। वो तो पढ़ा लिखा है और उसने दिखण लाग रहा घर में के होण लाग रहा है, उसने तो सच्चाई का साथ देना चाहिए। ना ना भाई, वो जो पढ़ाई करया करता ना, वो भूल गया। अर इब लुगाई जो पढ़ावे है ना, उसे पे चाले है। बेबे, मन्ने सुनी थी कि लाल लत्ता आली आए पाछे आदमी उसका गुलाम बन जाया करे। अर आज देख भी लिया। बता ना भाई, तू मेरा साथ देगा कोन्या? ठीक सै बेबे, रोवे मत ना, तेरा साथ जरूर दूंगा। बस मन्ने नू बता दे, करणा के है? बताऊंगी भाई, ना तो माँ घर नै अर ना बाबू, अर कुलदीप जा रहा है ड्यूटी पे, शायद ड्यूटी पे भी ना जा रहा हो, कोई काम जा रहा होगा। अर भाभी एकली है, तू घर नै चल्या जा बस। घर नै चला जाऊं? घर नै के करूंगा? भाई समझ जा, मैं के कहना चाहूँ हूँ। मन्ने इतनी बेशरम ना करे कि मैं खुद बोल के कहूँ। बेबे, अगर किसी ने देख लिया तो? भाई, तन्ने दुनिया की पड़ी है, तेरी बेबे है ना, जान दे देगी उरे तै कूद के। ना बेबे, इसे मत ना कहवे। चल कोई ना, इब तो मन्ने तेरे तै वादा करया है, अर अमित मरदा मर जाएगा, लेकिन यो वादा कोन्या तोड़े। ठीक है भाई, जल्दी आइए, मैं तेरा वेट करूंगी। ठीक सै, जा तू। हे भगवान, क्यों धर्म संकट में फंसाण लाग रहा मन्ने? मेरे समझ में ना आंदा, के तो करूं अर के ना करूं। किसी लीला है भगवान या तेरी। जल्दी हो ले भाई। तो किमें हो भी गया होगा, नू तो बताओगी। घर का ना सुणन लाग रहा है। अर न्यू बता दे, माँ बापू धोरै फोन करे कोन्या? मैंने फोन कर रखा, आण लाग रहे हैं। अरे इसे रेल कोनी, वे 1 मिनट में आ जाओगे। तो जल्दी चाल ले। आजा भाई जल्दी। क्यां तै बंद कर गई थी? के करे थी? अर मेरा नाम लेवे। के करे थी इसके गेले? तो मन्ने बंद ना करा, तन्ने करा था बंद बाहर तै गेट। बाहर तै तो मन्ने करा था, अंदर के करे थी, या बता तू। तो किमें हो भी गया होगा प्रीति, नू तो बता दे। भाई, तन्ने के बेरा कोनी, इब नू बता दे, मैं अगर किसी और लड़के के साथ में मिलूंगी, तो के करते पाओगे? तो फिर के बात होगी? अमित तो है, अर अमित तू भी घर ना आया करे अपना। ठीक सै भाई, सही है, बढ़िया कर रहा है तू। क्या हो गया? की सवाल बता देगा मैं। क्या होता बाबू? पूछ ले प्रीति, के बता? मैं भीतर कमरे में पड़ रही थी और इसने भीतर ने धक्का के ना यार, बाहर की झूठ ना बोल ले। मैं न्यू कहूँ भाभी, झूठ मत बोल ले। प्रीति। के बात सै, मन्ने बता सच्ची सच्ची, तू बता के बात है? बाबू, ये दोनों एक दूसरे बता, ए, बोल दी क्यों ना? बाबू, या कोनी बताओ, मैं बताऊंगा सारी बात के है। इस छोरी ने मेरा कोड बड़ा कांड करया है। अमित घर ना आ रहा था अर अमित ने धक्का देगी, भीतर बाहर तै कुआड़ बंद करगी अर आगे से कड़ लगागी, मन्ने बोल के ल्याई है। अरे तू के बोलण लाग रहा है? इसा काम थोड़ी करेगी यार। हाँ, नू। माँ, मेरी बात तो यकीन कर, मैं तन्ने माँ ही मानूं, कदे सासू ना मानती। सुन माँ, या 14 में झूठ बोलेगी, अमित के झूठ बोला, अमित ने फोन पर सारी बात बता दी मेरे की, बता रहा अमित। हाँ ताऊ, भाई ठीक कहण लाग रहा है। मैं तो देखना चाहूँ था, ये किस हद तक गिर जाएगी। आए, एक बात बता। बाबू। किस दिन खातर जानी थी के? अरे असल में तो ये हाथ मत लगा। है। ये कोनी ना खुला इसने। देख ले, धरती तक थोड़ी बेरा था, यो काम करेगी या। अरे, बाबू। हैं? छोरी सै, जान तो मारेगा के? इसने मारने का काम करे थे। देख नहीं, नहीं। इसने नू सोची बाबू, ऊं तो इनकी लड़ाई होवा कोनी, अरे इस बार काम करवा दे। उन सै यार, घर की इज्जत है, बहू घर की इज्जत होया है। और थमने माँ बेटी ने बहू नीचे दिखाण खातर इतने गिर रहे हो तुम। बाबू, अगर ये ना चाहती मैं घर में रहूं, तो मन्ने काढ दो घर तै, मैं किधर चली जाऊं? ए, बोली हो रही है के तू? ना, इसी बात ना सोचा करे। घणी मीठी बात मत ना मारे, मीठी बिजली मत बनाए। बाबू, म्हारे दोनों धणी बेरा नाक में दम कर रखा, दोनों माँ बेटियां जीना हराम कर रखा हमारा। देख लिया, यो छोरा भी झूठ बोला के, हैं? बेटा तो माँ की मेर लिया है, देख ले। ना, मैंने तो काम में की कही थी इसने। काम की गई? काम तो लगी तू। सारी हरकत देखो तेरी। अरे माँ, मैं उसके भले की कहा करती कि तू काम सीख लेगी ना, अगर सास में दुखी ना पाओगी, कोई तो गारी बकेगा ना, मैं मारा लागे। ए बेटी, आगे था ना, थाप मारा कर इसका मुंह पे। अब तन्ने क्या बोल रहे थे? मन्ना बता कर, मैं अपनी मार बेटी बच्चा। बाबू, मैं क्या मारूंगी उसके? या मेरा मार दे है। हाय, तेरी इतनी हिम्मत? बाबू। तू ही बाप लगा के देख, लगा। वो कहा थे, हैं? इन्ने मत ले, इब लगा के दिखा। ना बाबू। मैं ना मारूं भाभी के। भाभी, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। मन्ने कदे तन्ने भाभी ना मानी, घर की नौकरानी समझी। अब बेटी, इनके काम का हाथ लाने की कोई जरूरत कोनी, आप कर लेंगी और आप पो के खा लेंगी। सही कहा। इन्हें पो के रोटी भी नहीं देगी। आगी मेरे समझ में, गलती तो मेरी ए थी। इस छोरी की राह में राह मिलाए जाती मैं। तन्ने मैं इसी कर दूंगी, तेरे चालती के पां दिखे करते। तू इतनी बड़ी साजिश रच रही थी मेरे बारे में। अरे मैं तो तेरे भाई के अलावा किसी और दूसरे के बारे में सोचती भी कोन्या, अर ना कदी सोचूं। वा लुगाई ए के होवे जो अपने आदमी ने छोड़ के दूसरे की गैल हो लेवे। अरे, इस छोरी जो को ना, आज घर की इज्जत का नाश हो रहा था। सही कहा है, ये तो स्याणा था अमित, समझा दिया, नहीं तो घर का नाश हो जांदा। मेरे कोन्या बूत में बड़ी। आगे ना माँ बेटियां इसी गलती कर दी ना, घर तै अपने बोरी बिस्तर बांध लियो, बता दी है। सुन ले छोरी, आगे तै कोई ऐसा काम नहीं कर देगी जो मन्ने सुननी पड़े तेरे बाबू की और समाज की, ठीक सै? मर ले, कि ना मर ले, मर ले भीतर ले। चली जा। हाँ, मारे ना बेटी, मारे, काम किसके, कर ले काम। आ जाओ।